मङ्गलं कोसलेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम्। वेदवेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम्। विश्वामित्रान्तरङ्गाय मिथिलानगरीपतेः भाग्यानां परिपाकाय भव्यरूपाय मङ्गलम्। पितृभक्ताय सततं भातृभिस्पः सीतया वन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम्। त्यक्तसाकेतवासाय चित्रकूटविहारिणे सेव्याय सर्वयमिनां धीरोदात्ताय मङ्गलम्। सौमित्रिणा च जानक्या चापबाणासिधारिणे संसेव्याय सदा भक्त्या सानुजायास्तु मङ्गलम्। दण्डकारण्यवासाय खण्डितामरशत्रवे गृध्रराजाय भक्ताय मुक्तिदायास्तु मङ्गलम्। सादरं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे सौलभ्यपरिपूर्णाय सत्त्वोद्युक्ताय मङ्गलम्। हनुमत्समवेताय हरीसाभीष्टदायिने वालिप्रमदनायास्तु महाधीराय मङ्गलम्। श्रीमते रघुवीराय सीतोल्लङ्घितसिन्धवे जितराक्षसराजाय रणधीराय मङ्गलम्। असाध्यनगरीं दिव्याम् अभिषिक्ताय सीतया राजाधिराजराजाय रामभद्राय मङ्गलम्। विभीषणकृते प्रीत्या विश्वाभीष्टप्रदायिने जानकी प्राणनादाय सदा रामाय मङ्गलम्। विभीषणकृते प्रीत्या विश्वाभीष्टप्रदायिने जानकी प्राणनाथाय सदा रामाय मङ्गलम्। सदा रामाय मङ्गलम्। इति श्री विभीषणकृत श्रीराममङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्।